माता ज्ञानेरी ज्योत। असे देवीरो नाम बाबा। असे भक्तेरो नाम। ए भाई। करतील आहे भरवसा, मागे नामधारकाचा ठसा, हा। नाम घेता वाया गेला, असा कोण ऐकिला भाई हो। हा। नामेम ताकद छ भिया। हा, बने। गारेचा, हा। ओरोज नाम गारेचा आणि ओरोज खारेचा, ओरोज। अरे। आपल्या समाजानं जगदंबा देवी, हा। एक शिवाजी नहीं होता तो सबकी सुनता होती। होती थी। एक रामराव महाराज नहीं होते, हा, हा। बंजारों की मैं इज्जत कहाँ होती थी? हा। भाई ओ देवळ मालम कोनी रे आपणेर। हावनी। भगत पूजा कोनी रे। कोनी। कारण का? पाये पायी रे, जगतेन देवी पायी रे। पाये पायी रे। कोण कहता भगवान आता नहीं? वाह, वाह। भक्त प्रहलाद जैसे कोई पुकारते नहीं। शाबास। कौन कहता भगवान खाता नहीं? वाह, वाह। नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। हा, वाह। निवद ले जावच रे भिया। वाह, वाह। मारुतीरे माथे मेलच। हा, हा। हेट उतरे न उतरे, हा। कुत्रा वोरे छाती पर पग मेलच। हा। निवद वठाच। हा। आणि मग निवद देवेन मेलो, देवेन। अरे। पाये, पाये। ए भाई रे। देवी पायी, जप मांड्यान कोण लगाई। सेवालालेन जलमेन लाई, भक्ती करेरो कोण शिकाई। 7 वर्ष होतो। भाई आवगो, मोठो भाई आवगो। आपणेन काई वातेर कमी छेनी। छेनी, छेनी। पण भिया केरो सार रातेर मार कस काढ लागे तो काई मालूम छे का? हा। तो भीमा नायकेन देवी पायी। पायी। भक्ती करेरो ओन शिकाई। हावा। कथाळी आपण सेलो, ओन, हा। याडी काचा याडी। पवन नायक, हमारो समधी सरपंच, इंदूर सामती 4052 रुपया, सार रातेर सारी कुटाळा कोस काय को। 50नच कट मार दिनो तू, 100 दी कर राखोच। केन केन पुरे बिचारे। केन केन पुर्या। हा, बा। इंदूर सामती 51 रुपया बहुमान दिनो, भगवान सद्बुद्धी दो। हा। आछे विचार दो। हा। जेता भायाना, देख, हा। भिया। हा। सेवा भाया तप किदो। किदो, किदो। भीमा नायक, हा। रे माई तप किदो। किदो। सुभाष जाधव मास्तर, इंदूर सामती 51 रुपया बहुमान दिनी। भगवान ओन सद्बुद्धी द, आची च। मार भेन दिनी तू। हा। सुभाषेर आई दिनी छ। हा। तो आपणेन केच। हा। की। हा। सेवा भाया तप किदो। किदो। जेता भाया अंगारेम तप किदो। किदो, किदो। चारी वडी लकडा बाळा का। हा, हा। वची वचा तप कर। वा। सुका भाया लगीरे फुंगे पर तप किदो। किदो, किदो। बामणा महाराज सेला नाकन पाणी पर तप किदो। हा। ये लोक कसे छ? कसे? ये बाप दादा कसे वेगे? हा। ओर पोती पोत कसे छ? हा। आपणेन तेजाब लगायेर काम छे। छे। बाबू सिंग महाराज कसो, नेहरू महाराज कसो, हा। तपासेर काम छे रे। छे रे, छे रे। सेवा भाया केलागो। हा। 14 पिढी खुटा मुंगरी सत छ। सत छ। तमने काई करेर छेनी। हा। खेलेवाळो छेनी, धुजेवाळो छेनी। हा। खेलेवाळो छेनी, धुजेवाळो छेनी, छेनी, केलागो। छेनी। मार जीभे बियाडी तोन रेणू लागे, रेणू। लागे। करण केर छ? सेवा हरी रे, तारे नामेरी वजाओ, हरी रे। सेवा हरी रे। ब्रह्मचारी रे। सेवा हरी रे। ब्रह्मचारी रे। सेवा भाया आपणे समाजेम आयो भिया। आयो। आपणे भोग भंडारा शिकायो। शिकायो, शिकायो। आता तो कोनी सेवा भाया बाल बच्चाने आपणेन शिकवण देवो। शीला जाधव हे बाई समती 21 रुपया बहुमान दिने। हा। भगवान सद्बुद्धि द, आछे विचार द। वा। सेवा भाया आपणेन केगो, समजान केगो। तो। देखो गोरमाटीयो। सांभळो गोरमाटीयो। गामेती छेटी रिजो। हा। कोण मालम र, हा, हा। इलेक्शनेरो काळ आवाळ छ, हा। कोरी कोर भाई भाई लढा दिय। हा। कारण केला गामेती छेटी, गामेती। छेटी। हाल हालेर बोटी खा मत केला। हो मा। कोण मालम र? हा। 800 रुपया किलो बोटी वे जाय। वे जाय। गावडी बोटी छरी भेबा करना के म सन्मान। आणि आपण गोरमाटीरो धर्म कगो। हा। चलो जाय, कारण केलागो। हा। खायरे तो काटन खाओ, काटन। जित्ते बळद की औरत लेना नहीं। हा। वेंडे बावळेर बाई आचस वे तम लेले केला। हा बा। वरो संसार तुट जाय। तुट जाय। मळक कोनी करन। हा। सेवा भाया आपणेन शिकवण देगो, शिकवण। देगो। सेवा हरी रे। कुळगुरु रे तुझी हमारो, तार बिना रे छेनी सहारो, गिरधारी रे। ब्रह्मचारी रे। तारे भरोसे नैया हमारो। मारू पुकार रंगा द पारा। अवतारी रे। हरी रे। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। वा, वा, वा। बीज बोया बबूल का तो आम कायसे लाया। कायसे खाया। आज समाज कतेर कत चलेगो छ। हा, कत निकळगो छ। समाज उच्च पुचडा कर लिदो छ। हा, वा। समाजेन प्रबोधन करेर काम छे। हा, छेनी, छेनी। लोकोन शिकायेर काम छेनी। हा, गरज पडे। कॉम्प्युटरेरो युग वेगो छ। हा, हा। सारी लोक आज देखाचा आपण मोबाईलेम गुंग वेगेच, गुंग। वेगे। आपण देख रे छा। हा। बारीक बारीक बाल बच्चा, वा, रोयेन लगो, याडी का जोर कन मोबाईल दे, मोबाईल। छे। मोबाईल दे देखाचा, मोबाईल। छोरा बी असो खटपटी छ। हा। विजय जाधव, हा, ये हमार भांजे समिती 101 रुपया बहुमान दिने, भगवान सद्बुद्धि द, आछे विचार द। हा। मोबाईल, अरे देखाचा दो, पण, हा, जेन दो, जेन काम छे जेन दो। अच्छा। म देख रो छू भिया। हा, बने। आबेर चिचाबर। हा। हानू गोदडी वाळ मुंडे। हा। अन माई सुरू कर दो मोबाईल। कुणसो अभ्यास? हा। आबेर छोरी। छोरी। मुंडो ढाकलस, गोदडी वाळलस, हा। मोबाईल देख। देख। कुणसो अभ्यास? हा। काळ बदलगो छ। ओरे, ओरे मार बिचारी। एकदम एक छोरा। हा। मोबाईल। हा। गोदडी वडन देख रो। देख रो। वर माई रच न के पबजी, लुडो, काई काई रच। हा, हा, हा। जरूर निंदेमच बकरो। मार, मार, पकड, पकड, लेगो, लेगो, चलेगो, चलेगो। हा। वर याडी धाटी की नान क्यो, हा। छोरान भूत लागो, भूत। ए। केर छ? हा। आपण केर छ? हा। धन्य धन्य धर्मणी भाईयो। देवार मारो, देवार मारो सारे अंगणिया रे। धन्य धन्य पुतळा उमायो। देवार मारो, देवार मारो सारे। धन्य धन्य पुतळा उमायो। वा! धन्य धन्य धर्मणी मैया। देव रमरो। देव रमरो तारे आंगणिया। तारे आंगणेम देव अवतार। हा। जब जब होती धर्म की हानि, वा, वा। तब अवतार लेती उमा उमा भवानी। धन्य धन्य पुतळा उमायो। वा। धन्य धन्य पुतळा उमायो। सेवालाल महाराज। ए, परसु पुतळारी भगती देखन राम राम आयो जलमेन। धन्य धन्य पुतळा उमायो। धन्य धन्य पुतळा उमायो। देख भिया, सेवादास महाराज स्वर्गवास वेगो, ओन आग्यारी लगा दिनी। हा। धग धग आग्यारी सळगरी। सळगरी। लोक पूछे वोन। पूछे। बापू, तू जारो छी, हम तोन कत ढूंढा? कत देखा? बापू केलागो, देखो गोरमाटीओ। हा। मन जर देखेर वे तमनेन, हा। मोठे मोठे भंडाराम। भंडाराम। धुणीरे अंगाराम। अंगाराम। तो थाळी नंगाराम। नंगाराम। देव आतो विय, हा। ये तीन जागे आयेवाळो छ, आये। वाळो। जमणो हात काढताणी सेवा भाया केलागो। हा। काई केलागो भिया? काई? अग्नी माई भाया बोलो। अरे सुका मारो खेळो। मारो बालो जल्दी लेळो। बोलत मारो अमर वियो। आदी परिया जार बेटा तो राणी वियो। तीन घरे ममरा मारी। बोलो देवळा बांधारे सुका। लामाचा लामल खेमा भाया एक ऐसा। सुका मारो केळो। सुका भाया वा ध्यानेम लिदो। लिदो। रामराव महाराज ध्यानेम लिदो। लिदो, लिदो। मोरो बानो लिदो। हा, हा। गामो गाम देवळ बंधा, देवळ। ऊ का बंधायो? वोन मालम र, मार गोरमाटी पोरान कत जाय, हा, काई करिय? हा। कारण गामो गाम देवळ बंधा, देवळ। धने धने पुतळा। धने धने पुतळा। राम राम जलमे नयारो। कुकुचंडाळ पगे पलारो। धने धने धरमाळे भाई। धने धने पुतळा। रामराव महाराजरो जलम वेगो भिया। हा। जलमते बराबर। हा, हा। पगेरे वरी, हा। दसी आंगळी पर कुकू चंदळेरो टिको वेतो। टिको रे। अवतारी वेतो। वेतो। सेवादास महाराजरो अवतार। हा, हा। जना सेवा भाया केतो। हा। कलियुगेम, हा, असो साधु मेल्यो के लागो। हा, हा। असो अवतार विय, हा। अत्तर बत्तर बानो रिय। रिय, रिय। माते जटा रिय। रिय। पगेम खडाव रिय। खडाव रिय। आजी घर घर भिक्षा मांगिय। हा, हा। हातेम सारंगी रिय। गोपीचंदरो गीत गाय। हा। पण वळखेवाळ वळख ले वळख ले। जना काय वेगो छ? बापूरो जन्म वेगो, चंदन वोरे पगे परच। हा। 12 दन वेगे रे बापून। बाळा गोड पुतळा याडीन। दने दन्या पुतळा उभायो। दने दन्या पुतळा उभायो। 12 दन वेगे, बापूरो जन्म वेगो भिया। जना पुतळा याडीन बाळात रोग वेगो छ। शाबास। बापून परायर छेनी परायर। दूध परायर छे विराजन। रातेर 12 वाजेन। धन धन पुतळा उभायो। धन धन पुतळा उभायो। परायर छेनी, आवडा का छोरा ट्यांट्याव रोरो छ, हा। फिकीर पडगी, पण आपणेन मालम छ, हा। लेकराचे पाय पाळण्यात दिसतात। वा, वा। तर भगवानेन फिकीर पडगी, हा। ये बापूरो परशुराम महाराजरो घर, हा। कपडेलो घर वेतो। शाबास। जना काय गो? हा। आधी रातेरे टेमेन, हा, हा। आवडा एक मोठो भुजंग आव, भुजंग। आहे। आवा भुजंग अवतार जना। बापूर मुंडे पची बा फेरने। बोल, बोल, बोल। धने धने पुतळा उभायो। धने धने पुतळा उभायो। आधी रातेन भुजंग आव, हा। बापूरे मुंडे माई जीभ फेर, ऊपर बापू काई दन काढो, जना ती आपण काचा की काई काचा, हा। रामा तेरे मुंडे विष। शाबास। विष करताई, हा। आपण वती चमकाचा चमक। की वोरे माई नामेम ताकद छ, हा। करताई केणू लागच, केणू। लागच। हा। हर भक्ती आस। छ। करेवाळो चावच, देखेवाळो चावच, देखेवाळो चावच। की भगवान, हा। आवच, पण बलावाळो चावच, बलावाळो चावच। धने धने पुतळा उभायो। धने धने पुतळा उभायो। भक्ती जर सोबती विय, तो बोले तो।